साथ तू जो रिश्तो बेहद किया तो करे मुझी जिंदगी में कदे भी न घर ते पैर न रख जाए जो फैसलो बदलाई छड़ियो सवाल ही पंछी आयो है हयाती बार थी प्यारा किसे आने दिल परा की छोटो जाना थी मां तू ही आहे इनके के जी बेइज्जती करण जो सबक सिखा दे और माज तो कोन छड़ी या असा के रब पैदा ना है करो मेरा दिसन न तो चाहो ना बाबा सही फैसले में तवा देर गई आशिक मरी विंदा हन पर मौत हां ना हंद तुझो घर जाइए तुझो घर जाइए छोपे रोई बो मारियो तो अब का शरारत कई हुंदी मुझको जो कौन करे मुझे घर जराई के दे तो पोइ तू जो घर ठाई हां वडा मसला है ना बाबा मुझे घर जाए है हल वो तू तो हल हल तू भी ख्याल कंदो कर एडो सारो सही बारन सा तो केडी न पढ़ी तो न खड़ी तो पण जो तो ख्याल ही कोने तो के हल हल ता हल मावो तना के रांद केरा ना ना हम तो कांडी गाला तो का मिन तो कई भी मुसा गाला ये छो आए मुझी मर्जी है तू रोकण वाली केर थी नहीं आ तो मां के दी बुधाई हमारे बुधाई नहीं है बदतमीज मुझा कपड़ा खराब करे जदी अरे चेरी छोकरी दिसी न थी जा बोले रहा साईं माता का माफी दूंगा तू चुप कर कादरो बात हो चाहे न जे पकड़ी बला पई तू बुधा अखियों बंद करे पई भागी मोरान तो मेरे इम का थप्पड़े नहीं बजो राजू खबरदार जे वारी शरारत कई थई चमड़ी लाए छनी तो साईं बुद्धि न थी हाने तू बल घर हल तू भी ताल
शरारतूं न कजां है। अम्मा मां बाबा चेतो नन साल वॾा न सा नंढा आहियूं न तो बिल्कुल न खेॾण खपे। धी तू नसुर लासा न खेॾंदी कर। छो अम्मा? धी पाण नौकर आहियूं ऐं हू वॾेरा आहिनि। अम्मा मूंखे नसा कंहिंजे कोन चयो। हू चवे या न चवे पर इहो यादि रखणु घुरिजे हू वॾा माण्हू आहिनि ऐं असीं नंढा माण्हू आहियूं, ग़रीब माण्हू आहियूं, सम्झी? बाबा मां सां खेॾंदा। जेकॾहिं हाणे हुन सां खेॾी आई न त मां तुंहिंजी खल लाहे वेंदो साईं। तेरा तो एडा भी खेॾे? हाँ तोखे नसल लाए सॼे वक़्तु तू हिते वेठी आहे। अम्मा मूंखे मना कयो मां हुन सां कोन खेॾंदा। अम्मा चए पई हू वॾा आहिनि असां नंढा आहियूं। मूंखे इहा ॻाल्हि सम्झ में न थी। हू ॾिस तोॾा अचे वियो। मां जिंदगी न छॾींदसि। भली दऊं कर मां वञा थी। न वञो कसम सही मुंहिंजो मथो थो फिरे मूंखे ॾाढो धकु लॻो आहे। अय अल्लाह या अल्लाह कुछ थी विस। या अल्लाह हीअं तो लॻे वाकई कुछ थी वियो। हाणे मां छा कयां? हाणे छा थींदो? या अल्लाह तू रहम कर। ड्रजी वई है ना। या अल्लाह पूरो ड्रामो। हाणे ॿुध मूंखे हेॾो धकु हई अथई हाणे मूंसां न ॻाल्हाइजां। बस कयो ए सरियाम बतो ता इश्क कंदा ए हाने बस कयो न सा ना कढी छड्याव। ओ मवाली बेवकूफ़ तोखे हिते अचणो हो रंग में अची भंग मिलाई थई
ये तॾहिं तोखे चवां थो सरियाम ईअं न मिलो, ये लिकी लिकी चोरी चोरी मिलो, इहा दुनिया सार सड़ी अथव। अरे यार मां बि इंसान आहियां ऐं तूं बि इंसान आहीं, तूं त मुंहिंजो यार आहीं। जेकॾहिं वॾे वॾेरे खे ख़बर पइजी वई त तव्हां लाइ मुसीबत करे छॾंदो, हे तव्हांखे निपोए छॾंदो। मूं कहिड़ो ॾोह कयो आहे? इन खां वधीक कहिड़ो ॾोह आहे जो हिकु अमीर कंहिं ग़रीब सां मोहबत करे? चरिया प्यार मोहबत में वॾो नंढो नाहे हूंदो, सभु बराबरि हूंदो। इहा त तुंहिंजी सोच आहे, पर तुंहिंजो पीउ इहा ॻाल्हि कोन मञींदो। इहे पुराणियूं ॻाल्हियूं आहिनि, इन्हनि खे न वरजाए, हाणे दौर मटिजी वियो आहे। भला तुंहिंजे सम्झ सां कहिड़ो थो फ़र्क़ु पए? बकवास बंदि कर ऐं इहो तूं पंहिंजो भोले जहिड़ो मुंहुं खणी हितां निकिरी वञ। तूं मुंहिंजो फिकर न कर चरिया आशिक, बसि ईअं सम्झ के मूं कुझु ॾिठो ई कोन। अदी मरणे पड़ने खां सवाइ ॻोठ नथी अची, छो भला असां ॾे दिलि नथी जोई छा? अदा मुंहिंजे तरफ़ां का रोक टोक कोन्हेसि, मुंहिंजे तरफ़ां तो भले अॼु ई वठी वञीसि, पर हीअ पाण कोन थी हले त मां छा कयां? अदा तूं बिल्कुलु सही थो चईं। अदी तूं ॿुधाए हली थी या न? ठीकु थियां त पोइ मां ईंदसि। अदा मूंखे पाण पंहिंजे ॻोठ जी ॾाढी सिक लॻी आहे। चङो अदी, जेका तुंहिंजी मर्ज़ी। बनी घुमीसीं ऐं हाणे उतां कदे माण्हू वेठा हूंदा, सम्झा नहीं? हाँ सही चऊं पोइ हाणे मां हलां पोइ, ठीकु आहे? अम्मा ये चाय खाएंगे, शरबत खाएंगे? चाय त ॾाढी सुठी ठाही अथई। अम्मा तूं केतिरी न साथी आहीं, हिनखे अकुल नाले जी का शइ ई न आहे। बसि क़िस्मत सां ई का चांहि सुठी ठही वई हूंदसि, बाक़ी हिनखे चांहि ठाहिण अचे किथे थी? मां इहो थो सोचियां त हीअ सावरनि वटि वञी छा कंदी?
हिनखे त कुझु अचे ई कोन थो। अमा अॼुकल्ह जूं ससूं त चङनि भलनि नुंहंनि खे वाइड़ो करे थियूं छॾनि। हीअ त आहे ई वाइड़ी, पर मुंहिंजो हिन ॻाल्हियुनि सां छा वञे। मां इहो थो चाहियां त हिन जी शादी थियणु घुरिजे। तुंहिंजो हिन जी शादी सां छा यार, हिन जे माइटनि जी ज़िमेदारी आहे। तूं सही थी चईं अमा, पर नेकी जी सलाह ॾियण बि सुठी ॻाल्हि आहे। पंहिंजे यार साईं दादा खे घुराए वठनि। बाक़ी शबान त हिते ई आहे, उनखे त असांजो माहौल पसंदि अची वियो आहे। बाबा पर मूंखे हींअर शादी न आहे करणी। तूं चुप कर वे। तुंहिंजे आख़िर ते लगी हेॾो त टाइम थी वियो आहे। जॾहिं बि शादी जी ॻाल्हि कर, हींअर कोन कंदुसि। ईअं न थिए त तुंहिंजी उमिरि ई चढ़ी वञे, वरी के रिश्ते ॾियण खां राज़ी न थिए। लेला जा पी मींहुं तो वसे त झुपड़ी थी टुमे, छो नथो जाइ पखी ठाराई। हू कमदार ॾिस त कहिड़ी न भली जाइ ठाराई आहे। घर में बि सभु कुझु अथसि। तोखे छा ॿुधायां, हू ग़रीब हारियुनि जो रत चूसींदो आहे ऐं पंहिंजे मालिक सां बेईमानी कंदो आहे। जॾहिं त मूंखे ख़ौफ़ ख़ुदा मारींदो आहे। बसि हिन में ऐं मूं में फ़र्क़ु सिर्फ़ु इहो ई आहे। इहा बि वॾेरे जी महिरबानी आहे जो असां ग़रीबनि खे हीअ कखाई झूपड़ी रहण लाइ ॾिनी अथसि। एतिरी देर मां केतिरी देर खां तुंहिंजो इंतज़ारु पई कयो। हाणे तुंहिंजो ऐं मुंहिंजो मिलणु बंदि थी वेंदो। छा मतिलबु? मतिलबु त बाबा मुंहिंजी शादी कराइण जो फ़ैसिलो करे छॾियो आहे ऐं जुमे ते मुंहिंजी मंगनी आहे। ऐं तो हा करे छॾी? मां छा कयां, बुज़ुर्गनि जो फ़ैसिलो मञणो पियो। छा पई बकवास करीं? मां हींअर ई वञी तो तुंहिंजे पीउ सां ॻाल्हायां, ॾिसां त तुंहिंजो रिश्तो ॿिए हंधि कीअं थो करे। ॿुध, मां मज़ाक पई कई। अहिड़ी मज़ाक? मुंहिंजो त साह कढी छॾी हुई। वञ, मुंहिंजो मूड ख़राबु करे छॾी। लिखी छो तो दिल परा लिखी छो तो जाना थी मां तू ही आहे चोर चोर चोर
लैला जी मां वडन माण्हुनि जूं वॾियूं ॻाल्हियूं अमीरनि जा ख़्याल बि निराला। जेका ॻाल्हि असां ग़रीबनि लाइ बदनामी जो बाहिस बणिबी आहे उहा त अमीरनि लाइ फैशन बणिजी वेंदी आहे। वरी कहिड़ी ॻाल्हि आहे लैला जा पीउ? वॾेरे जे घर वॾेरे जो दोस्त ऐं उनजी धीउ आई आहे। वॾेरे उनखे पुट लाइ पसंदि कयो आहे, मिटी माइटी लाइ घुरायो अथसि। तव्हां ही वठो। ॿियो चवां पियो तव्हां एतिरी मिठी पुट कोसी चाय न पीना। गरम चाह ठारे पी। मूंखे त अॼु नौकराणी जी चाह ॾाढी वणे थी। तव्हांजी तबियत सही आहे न? हा बसि मथे खे चक्कर अची वियो। ठीकु आहे, चाह पीअण खां पोइ शबाना खे वञी घुमाए अच। बाबा अदो अकबर घुमाए अचेसि। न दादा मूंखे शहर में ज़रूरी कमु आहे। जेकॾहिं वांदो हुजे हा न त वरी बि तूं ई घुमाए अची सां। हा बाबा मां हुनखे एतिरो घुमाईंदुसि जो मज़ो अची वेंदुसि। शाबाश पुट। अचो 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 त तव्हांखे घुमाए अचां। हा हा मां तैयार आहियां। तव्हांखे श्रृंगार करण जी कहिड़ी ज़रूरत आहे? तव्हां त अॻिए सुहिणा आहियो। अचो अचो त मुंहिंजी दिलि ठरे। अच्छा वणे थई? हा वणे थी। हल्की हल्की मोटी ना मां सही आया। मूंखे हिन घर जे बारे में कुझु मालूम आहे तॾहिं जी जेको पुछो। तूं मूंखे सभु कुझु ॿुधाए। मां तोखे ॿुधाया पर कंहिंखे ख़बर पई त मुंहिंजी नौकरी चढ़ थी वेंदी। तूं फिकर न कर, कंहिंखे न ॿुधाईंदी। जी हुकम कयो। तूं नसला जे बारे में मूंखे ॿुधा। बसर खाईंदो आहे। बसर खाईंदो? बसर तड़े खाईंदो आहे। जॾहिं शराब पींदो आहे। शराब? मुजरो कराईंदो आहे, जुआ खेॾंदो आहे। बस बंगला की छा हुआ? मूंखे हिकु ज़रूरी कमु यादि अची वियो आहे। मां जल्दी अचां। ठीकु आहे तव्हां हिते बि। मूंसां जंहिं टक्कर खाधो आहे उनजी मां हज़ारो ज़ार रुनी आहे। इहो तूं छा पियो चईं?
पर मां अॼु तोखे कोन छॾींदुसि। मूं ॾे नाच न त मां दाऊं कंदसि। उहा वीचारी सही पई चए। हाँ छा पई चए? कुझु न। पर मां अॼु तोखे कोन छॾींदुसि। तेरा जामू सां टक्कर खाइण जी कोशिश कई आहे। तूं मुंहिंजे रंग में भंगा न मिलाए। वञ हली हितां वञ। तूं एतिरो कमीनो निकिरंदे मैं सोचे बि नथी सघां। अॼु हीअ मूंखां कान बची सघंदी। चरी अहिड़ो धक मूं त हुन सां ड्रामो पे कयो। मूं उहो सभु ॿुधो पे जेको तो शबाना जे पीउ खे पे चयो। ऐं इहो मूं ड्रामो सिर्फ़ु इन लाइ कयो त हू हितां भॼी वञे। अच्छा हीअ ॻाल्हि हुई। तूं त साह ई कढी छॾियो। मूंखे माफ़ कर, मां तोखे ग़लति सम्झियो। चरी मां तोखां सवाइ कंहिं ॿी छोकिरीअ जो तस्वुर बि नथो करे। तव्हांखे शर्म नथो अचे? हिकिड़ी अकेली छोकिरी ॾिसी उन जो रस्तो रोकियो अथव। हे तमामु घटिया लफ़्ज़ ॻाल्हाया अथव। हिन त का बि ग़लति ॻाल्हि ई कान कई आहे। हिन त तुंहिंजे हुस्न जी तारीफ़ कई आहे। मुंहिंजो रस्तो छॾियो न त अंजाम सुठो न थींदव। कहिड़ो अंजाम? मोहतरमा माण्हुनि में हया शर्म न रहियो आहे। इहा तव्हांजी क़िस्मत भली आहे जो मां अचीसि। अॻिते अकेले निकिरण खां इतिहाद कंदा कयो। हाँ
जंहिं लाइ मां आयसि उन में त इंसानियत ई न आहे। हिन अजनबी जी दिलेरी ऐं गैरत मूंखे मोहे विधो आहे। जेकॾहिं अञा मां हिते रहियसि त मां त हिन सां मोहबत कंदसि। उन जो अंजाम छा थींदो का ख़बर न आहे। इन लाइ सुठो आहे त मां अॼु ई शहर हली वञा ऐं हितां जूं यादूं ख़्वाब सम्झी विसारे छॾियां। हा, मुंहिंजे लाइ इन में ई भलाई आहे। कल्ह ताईं त तव्हांजो इरादो को बि कोन वञण लाइ। बसि अदा वञण जो मूड थी वियो, अहिड़ी का ॻाल्हि कान्हे का। पर अदा असुल ॻाल्हि ॿुधा तूं, जल्दी छो पियो वञी? असुल ॻाल्हि त मां पंहिंजी धीउ शबाना खे ॿुधाईंदुसि। अच्छा अच्छा, सम्झी वियुसि। ठीकु आहे, तव्हांजी मर्ज़ी, भली वञो तव्हां। हराम! नमक हराम! कादरो, तुंहिंजो रत एतिरो घटिया निकिरी थो सघे, मूं कॾहिं सोचियो बि न हो। जेकॾहिं तोखे दौलतमंद थियण जो एतिरो ई शौक़ु हो, पंहिंजी धीउ खे मुंहिंजी नुंहुं बनाइण बजाए पेरनि में छेर विझी वञी मेलनि में नचराई आहे त तूं दौलतमंद थी वञी आहे। वॾेरा साईं, तो इहा ॻाल्हि करे मूंखे न पर दुनिया जे सभिनी ग़रीब वफ़ादार नौकरनि खे गार ॾिनी आहे। मां चाहियां त इन ई गार जो जवाब इन ई पेरनि ते तोखे गार सां ॾेई सघां थो। पर न वॾेरा साईं, मां नंढो आहियां ऐं मुंहिंजी ज़ात नंढी आहे। मां पंहिंजी सोच खे तव्हांजी सोच वांगुरु नंढड़ो नथो बनाइण चाहियां। बाबा साईं, इन वीचारे जो कहिड़ो ॾोह आहे? तो हुनजी वकालत न कर। तो सिर्फ़ इहो ॿुधा त असांजे वकार सां खेॾण जी ज़रूरत कीअं कई। मूं लैला सां प्यार कयो आहे ऐं प्यार करण को ॾोह न आहे बाबा साईं। मुंहिंजी नज़र में दुनिया जो वॾे में वॾो ॾोह आहे। इहो ॾोह सिर्फ़ उन्हनि माण्हुनि लाइ आहे जेके पंहिंजे बनायल कूड़नि उसूलनि जी पूॼा था कनि। इंसान खे इंसान सां नफ़रत करण जो सबक़ था ॾियनि। मूंखे पंहिंजा उसूल दुनिया जी हर शइ खां वधीक प्यारा आहिनि। मां ॼाणा थो, पर मां अॼु तव्हांजे उसूलनि जी ज़ंजीर खे टोड़े तव्हांजो घर हमेशह लाइ छॾे हलियो थो वञा।
पर थी मां अॼु हिनखे जीअरो कोन छॾींदो। खुदा जे वास्ते मुंहिंजी धीअ खे न मार। खुदा जे वास्ते मां मुंहिंजी धीअ खे न मार। मुंहिंजी धीअ खे न पर थी मां पंहिंजी धीअ खे न मारण ॾींदसि। मां तो चई परे थी मूंखां। जेकॾहिं मूंखे ख़बर हुजे हा त हीअ वॾी थी मुंहिंजे मुंहं ते ईअं कार मलंदी त मां हिनखे नंढपण में ई कोई छॾिया हा। परे थी मां चवां थो परे थी। होश खां कमु वठु कादरू। औलाद ग़लतियूं कंदो आहे त माइटु हुनखे माफ़ कंदो आहे। मुंहिंजी ज़िंदगीअ में इहो नथो थी सघे। मां पंहिंजी औलाद खे नथी कुर्बान करे सघां। मां मां आहियां इहो न थियण ॾींदसि। मां त औलाद तां कुर्बान थी वेंदी आहे। न न मां इहो थियण न ॾींदसि पंहिंजी धीअ खे मारण। पंहिंजो फर्ज़ पूरो कर बाबा साईं। मुझे चई हकियो माफ़ कजा। हाणे देर न कर बाबा साईं। मूंखे पंहिंजी इज़त तक कुर्बान कर बाबा। मूंखे पंहिंजी इज़त तक कुर्बान कर। मां पंहिंजी धीअ खे मारण न ॾींदसि। मां पंहिंजी धीअ हेलो मां हुन नमक हराम जा पंहिंजी ज़मीन ते पैर ॾिसण नथो चाहियां। मां हुन जे पेरनि जे हेठां ज़मीन छिके वठंदुसि। जेकॾहिं अॼु खां पोइ कादरू मूंखे हिन ज़मीन ते नज़र आयो त मां तव्हांखे गोली हणी छॾींदुसि। तव्हां फिक्र न कयो वॾेरा साईं। तव्हांजे चवण ते अमल थींदो ऐं अॼु ई थींदो। तव्हांजो फ़ैसिलो कुझु ज़रूरत खां वधीक सख़्तु आहे साईं। मुंहिंजे फ़ैसिले जे अॻियां तूं ॻाल्हाइण वारो केरु थींदो आहीं? तूं चुप रह। चाचो कादरू तव्हांजो पुराणो वफ़ादार आहे वॾेरा साईं। तव्हां हुनखे माफ़ करे छॾियो। हुन नमक हराम जूं सोचूं असांजी हवेली जी दीवारूं टपे असांजी पग ताईं पहुतियूं आहिनि। ऐं तूं थो चईं त मां हुनखे माफ़ करे छॾियां। तव्हां सभु चरिया त न थी वियो? वॾेरा साईं मां बि तव्हांखे इहा ई राय ॾींदुसि। चुप कर चुप कर। जेकॾहिं मूंसां का ॻाल्हि करणी अथई त सोचे सम्झी कंदो कर त अंधो या गूंगो थी बीहंदो कर। वॾेरा साईं जंहिं कम में तव्हांजी इज़त थिए उहो कमु असां करण लाइ तयारु आहियूं। त पोइ वञो जल्दी मुंहिंजे हुकुम ते अमल कयो। ठीकु आहे वॾेरा साईं अचो त हलूं। लालू इहा त मुंहिंजी ख़ुशकिस्मती आहे जो मालिक मूंखे ही ॻोठ छॾण लाइ चयो आहे। ख़ुदा जो कसम जेकॾहिं मालिक मूंखे ही जहान छॾण लाइ बि चवे हा त इनकार न कयां हा। तूं हाणे इहे ॻाल्हियूं पंहिंजूं बंदि कर ऐं हितां हलण जी तयारी कर। कंहिं में दम आहे जो मुंहिंजे हूंदे हिनखे हितां कढी सघे। वॾेरा इहो असां पंहिंजी मर्ज़ी न पर वॾे वॾेरे जे हुकुम सां कमु करे रहिया आहियूं। त पोइ वञी वॾेरे साहिब खे चओ त ही हितां न वेंदा। इहा असां में हिमत न आहे। त तव्हां सभु हुकुम जा ग़ुलाम आहियो। बिल्कुलु जेकॾहिं असां वॾे वॾेरे जे ॻाल्हियुनि ते अमल न कयो त असां सभिनी जा सिर सलामत न रहंदा। सलामत त अॼु तव्हांखे मां बि रहण न ॾींदुसि। जेकॾहिं अञा हिते रहियो त मां तो चवां त तव्हां हलिया वञो। ठीकु आहे रईस जेकॾहिं तव्हांजो इहो हुकुम आहे त असीं सभु हितां हलिया था वञूं। अचो वञो।
पुट नसरला बी त सही। अम्मा तूं मुंहिंजी माउ आहीं, तूं मूंखे दिलि सां इजाज़त ॾे, मां वञां। मां तुझे पीए खे थधो थी कयां न। तोखे थधे करण जी का बि ज़रूरत न आहे। जेकॾहिं वञे थो त वञण देसि। यादि रखजांइ छोकिरो, मुंहिंजी ज़िंदगी में कॾहिं बि हिन घर ते पेर न रखजांइ। मुंहिंजे मोटी अचण जी हसरत बि तव्हांजे दिलि में रहिजी वेंदी बाबा साईं। तुंहिंजो इहो फ़ैसिलो जज़्बाती आहे ऐं जज़्बात में कयल फ़ैसिले ते सॼी उमिरि पछताइणो पवंदो आहे। बाबा साईं तूं बि उन फ़ैसिले ते कॾहिं रोईंदे। नसरला मुंहिंजी ॻाल्हि था ॿुधो। नसरला तानिया पंहिंजा कदम उते ई रोक। जेकॾहिं तुंहिंजे पुट जी हिमायत में तुंहिंजा कदम ॿाहिरि विया त खुदा जे वास्ते मुझे धीअ खे न मार। मां पंहिंजी धीअ खे न मारण ॾींदसि। मां तो जोई परे थी मूंखां। जेकॾहिं मूंखे ख़बर हुजे हा त हीअ वॾी थी मुंहिंजे मुंहं ते ईअं कार मलंदी त मां हिनखे नंढपण में ई कोई छॾिया हा। परे थी मां चवां थो, परे थी। होश खां कमु वठु कादरू। औलाद ग़लतियूं कंदो आहे त माइटु हुनखे माफ़ कंदो आहे। मुंहिंजी ज़िंदगीअ में इहो नथो थी सघे। मां पंहिंजी औलाद खे नथी क़ुर्बान करे सघां। मां मां आहियां, इहो न थियण ॾींदसि। मां त औलाद तां क़ुर्बान थी वेंदी आहे। न मां इहो थियण न ॾींदसि। पंहिंजो फर्ज़ पूरो कर बाबा साईं। मुझे चई हकियो माफ़ कजा। हाणे देर न कर बाबा साईं। मुखे पंहिंजी इज्जत तक कुर्बान कर बाबा। मुखे पंहिंजी इज्जत तक कुर्बान कर। मां पंहिंजी धीअ खे मारण न ॾींदसि। मां पंहिंजी धीअ हेलो मां हुन नमक हराम जा पंहिंजी ज़मीन ते पैर ॾिसण नथो चाहियां। मां हुन जे पेरनि जे हेठां ज़मीन छिके वठंदुसि। जेकॾहिं अॼु खां पोइ कादरू मूंखे हिन ज़मीन ते नज़र आयो त मां तव्हांखे गोली हणी छॾींदुसि। तव्हां फिक्र न कयो वॾेरा साईं। तव्हांजे चवण ते अमल थींदो ऐं अॼु ई थींदो। तव्हांजो फ़ैसिलो कुझु ज़रूरत खां वधीक सख़्त आहे साईं। मुंहिंजे फ़ैसिले जे अॻियां तूं ॻाल्हाइण वारो केरु थींदो आहीं? तूं चुप रह। चाचो कादरू तव्हांजो पुराणो वफ़ादार आहे वॾेरा साईं। तव्हां हुनखे माफ़ करे छॾियो। हुन नमक हराम जूं सोचियूं असांजी हवेली जी दीवारूं टपे असांजी पग ताईं पहुतियूं आहिनि। ऐं तूं थो चईं त मां हुनखे माफ़ करे छॾियां। तव्हां सभु चरिया त न थी वियो? वॾेरा साईं मां बि तव्हांखे इहा ई राय ॾींदुसि। चुप कर। जेकॾहिं मूंसां का ॻाल्हि करणी अथई त सोचे सम्झी कंदो कर, त अंधो या गूंगो थी बीहंदो कर। वॾेरा साईं जंहिं कम में तव्हांजी इज़त थिए उहो कमु असां करण लाइ तयारु आहियूं। त पोइ वञो जल्दी मुंहिंजे हुकुम ते अमल कयो। ठीकु आहे वॾेरा साईं, अचो त हलूं।
लालू, इहा त मुंहिंजी ख़ुशकिस्मती आहे जो मालिक मूंखे ही ॻोठ छॾण लाइ चयो आहे। ख़ुदा जो कसम, जेकॾहिं मालिक मूंखे ही जहान छॾण लाइ बि चवे हा त इनकार न कयां हा। तूं हाणे ये ॻाल्हियूं पंहिंजूं बंदि कर ऐं हितां हलण जी तयारी कर। कंहिं में दम आहे जो मुंहिंजे हूंदे हिन खे हितां कढी सघे। मरदा इहो असां पंहिंजी मर्ज़ी जा न पर वॾे वॾेरे जे हुकुम सां कमु करे रहिया आहियूं। त पोइ वञी वॾेरे साहब खे चओ त ही हितां न वेंदा। इहा असां में हिम्मत न आहे त तव्हां सभु हुकुम जा ग़ुलाम आहियो। बिल्कुलु जेकॾहिं असां वॾे वॾेरे जे ॻाल्हियुनि ते अमल न कयो त असां सभिनी जा सिर सलामत न रहंदा। सलामत त अॼु तव्हांखे मां बि रहण न ॾींदुसि। जेकॾहिं अञा हिते रहियो त मां तो चवां त हितां हलिया वञो। ठीकु आहे रईस, जेकॾहिं तव्हांजो इहो हुकुम आहे त असीं सभु हितां हलिया था वञूं। हा, अचो वञो। हुनजी ॻाल्हियुनि में अची मोटी आयो। वॾेरा साईं उहो मुड़े ई कोन पियो। असां छा कयूं? हू त मरण मारण लाइ तयारु वेठो। साईं, मथां ओलो सोलो को धक लॻी वञेसि, को वधीक नुक़सान थी वञेसि हा। इन लाइ वॾेरा साईं असां मोटी आयासीं। वॾेरा साईं नस्ल जे इश्क सफ़ा चरियो करे छॾियो। हा वॾेरा साईं, इश्क हुनखे सभु अंधो करे छॾियो आहे। इश्क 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 ये फुज़ूल ॻाल्हियूं मुंहिंजे अॻियां न कंदा कयो। चलो मुंहिंजी नज़रुनि जे अॻियां। पंहिंजो पाण खे संभाल दानिया। मूंखे तुंहिंजी अखियुनि मां ॻोड़ा न पर तुंहिंजे चेहरे ते मुर्क ऐं चुप खपे। नसरल्ला जी मां। नसरल्ला जी मां बि चओ था ऐं मां बणजण जो हक़ बि नथा ॾियो। कहिड़ा पी आहियो तव्हां? तूं छा थी सम्झी त रुॻो तूं हुनजी मां आई, मां हुनजो पीउ न आहियां? न नसरल्ला जी मां न, मुंहिंजे सीने में बि हिकु दिलि आहे पर मूं उनखे पत्थर जो बनाए छॾियो आहे त जीअं असांजा उसूल क़ाइमु रहिजी सघनि जेके असांजे वॾनि जा ठहियल आहिनि ऐं जिन जो मां रखवालो आहियां। जेकॾहिं मूं उहे उसूल ख़तमु करे छॾिया त सलाम करण वारा हथ असांजी इज़त ते पहुची वेंदा। तव्हांजी वॾेरे बेइज़ती करे असांजे मुंहं ते चमाट हई आहे। तूं मूंखे इजाज़त ॾे अदा त मां हुन सां ॿ चारि ॻाल्हियूं कयां। न अदा न, मूंखे उन्हनि ते का बि गिला न आहे। मूंखे अफ़सोस त पंहिंजी धीअ ते आहे जंहिं झूपड़ीअ में रही महलनि जा ख़्वाब ॾिठा। जेको बि कुझु थियो त उनखे छॾे ॾियो। हाणे छोकिरीअ जो रिश्तो ॾिसी छोकिरीअ जी शादी कराए छॾियो। ईअं न थिए त वॾेरे वटां बेइज़ता थी हिते आया आहियूं ऐं हिते बि मुंहुं ॾेखारण जहिड़ा न रहूं। हा अदा, इहो कमु जल्दी कर। मूंखे हिन मौत वारी ज़िंदगी खां निजात ॾियार। मूंखे हिन मौत वारी ज़िंदगी खां निजात ॾियार भाउ। तूं फिकर न कर अदा, रब सभु ठीकु करे छॾींदो।
परदेसी ख़बर अथई न बाबे मूंखे घरां कढी छॾियो आहे। हाँ यार ख़बर पई आहे, पर हींअर केॾांहुं पियो वञी? मां लैला ॾे पियो वञा, उनखे नथो ॾिसां त मुंहिंजो ॾींहुं नथो गुज़रे। पर लैला जो पीउ त लॾो खणी वियो। लॾो खणी वियो? केॾांहुं लॾो खणी वियो आहे परदेसी? हू दरिया पार पंहिंजे साले जे घर हलियो पियो आहे। ॿुधो अथमि हुनजो मामो हुनजी शादी जी कोशिशि पियो करे। ईअं नथो थी सघे। लैला मुंहिंजी आहे ऐं मुंहिंजी रहंदी। उनजे हथनि ते सिर्फ़ु मुंहिंजी में थी लॻे, मुंहिंजी। ईअं नथो थी सघे। उहा सिर्फ़ु मूं लाइ ॻाढ़ो जोड़ो पाईंदी, मूं लाइ ॻाढ़ो जोड़ो पाईंदी। भाऊ टांगे वारा मूंखे जल्दी पतण ते पुॼाए। भाऊ मेरे जल्दी तो पुॼाए। चाचा पीरू मूंखे होन पार खणी हल, मां तोखे जेतिरो चवंदे ओतिरो किरायो ॾींदसि। वे अम्मा वे। भाऊ टांगे वारा तेज हला टांगो। भाऊ ने का वधिक तेज कोन हलंदो जानवर आहे। भाऊ ने कहते बिहार इने खां वधिक त मां भॼी थो सघां। अञा तेज हलाए चाचा, अञा तेज हलाए। अम्मा हिन खां वधीक ॿेड़ी आउं तेज नथो हलाए सघां। चाचा पोइ मूंखे ॾे त मां हलायां। अम्मा तूं चरी त कान थी आई, ॿेड़ी हलाइण जो मुक़ाबिलो मूं कॾहिं हारायो कोन्हे, तूं मूंखां वधीक कीअं हलाईंदी? चाचा महबूब मुंहिंजो जुदा थियो आहे, बाह मुंहिंजे सीने में लगी आहे, तोखे छा आहे? ॿेड़ी मां थी हलायां। हाणे मां वञा थी, बाबो ना अची वञे। वञी थी, ठीकु आहे, भली तूं वञ।
अम्मा अॼु त ॾाढो ख़ुशी बि लॻी। हाँ पुट, आज मैं ॾाढी ख़ुशि आहियां। छो मुंहिंजो बछड़ो आयो आहे। अम्मा वो गोद छंग आयो, तू त ईअं बि ख़ुशि थी जहिड़ो घर में आयो हुजे। अञा मूंखां कसर रहिजी वई आहे जेका तूं घर खां ॿाहिरि निकिरी पूरी करण थी चाहीं। हाणे ही दर तुंहिंजे मरणे ते या पढ़ने ते खुलंदो। हल अंदर। छा ॻाल्हि आहे? छो छोकिरीअ खे बंदि कयो अथई? मां त वॾी कोशिशि थो कयां त बदनामी जो इहो दाग़ जल्द खां जल्द पंहिंजे मथे तां लायां, पर छा कयां? को जहिड़ो तहिड़ो रिश्तो बि मिली वञे त जान छॾायां। बाबा साईं, तव्हां हिते? अचो अचो, असां ग़रीबनि वटि अहिड़ी का जाइ बि कान्हे जिते मां तव्हांखे विहारां। मां हिते वेहण न आयो आहियां, पर तोखे इहो चवणु आयो आहियां त तूं जेतिरो बि जल्दी थी सघे मुंहिंजी धीउ जी शादी कराए ॾे। तव्हांजो हुकुम अखियुनि ते मालिक, पर मां हिकु अर्ज़ु करणु थो चाहियां। ॿुधाए छा थो चई तूं? जेकॾहिं तव्हां चाहियो त तव्हांजे वात मां निकितल हिकिड़ो लफ़्ज़ ॿिनि ज़िंदगियुनि खे बचाए सघे थो मालिक। गादरू, तोखे इहो सोचण जो हक़ बि न आहे। इहे लफ़्ज़ पंहिंजी ज़ुबान ते आणण जी जुरत कीअं कई थो? मां तव्हांखे पहिरें थो पवां, मां तव्हांखे हथ थो ॿधां मालिक। मुंहिंजी धीअ जी ज़िंदगी जो सुवाल आहे। मूंखे तुंहिंजी धीउ जी ज़िंदगी या मौत सां को बि मक़सदु न आहे। ऐं हा, पंहिंजी धीउ जी 2 ॾींहंनि में वञी शादी कराए छॾ, न त तूं मूंखे सुञाणींदो तुंहिंजे घर खे साड़े राख करे छॾींदो। मालिक चुप कर। जेतिरो चयो अथमि उन ते अमल कर। छोकिरे जी शादी लाइ अगरि तोखे पैसा खपनि तोखे मां ॾींदुसि। पंहिंजा पैसा पाण वटि रख वॾेरा। असां ग़रीब ज़रूर आहियूं पर बेग़ैरत न आहियूं। तव्हां हुनजो कद कपियो आहे ऐं वरी हुनजी शादी कराई। बेग़ैरत न आहियो। छायो वॾेरा? तूं ईअं नथो करे सघीं। न, ही असांजो मालिक आहे, असांजो मालिक आहे। अदा ही तुंहिंजो मालिक आहे, मुंहिंजो न। हिनखे कंहिंजी बेइज़ती करण जो सबक़ सिखारिजे। वॾेरा साईं, महिरबानी करे तव्हां हितां हलिया वञो, हलिया वञो, न त कोरा मूंखे संभालणु ॾुखियो थी पवंदो। हलिया वञो हितां, तव्हां हलिया वञो। छा पियो थियो असां ग़रीबनि सां? पुट काॾे पिया वञो? फ़क़ीर साईं, मां लैला सां मिलण पियो वञा। पुट, मूं ॿुधो आहे त हुनखे घर खां ॿाहिरि निकिरण ई कोन था ॾियनि। त पोइ छा थियो? दुनिया जी का बि ताक़त असांखे मिलण खां नथी रोके सघे। पुट, तुंहिंजो वञणु ख़तरे खां ख़ाली कोन्हे को। आशिक मरी वेंदा आहिनि पर मौत खां न आहिनि। परवाना बाहि में सड़ी वेंदा आहिनि पर मुड़ंदा न आहिनि। मूंखे पंहिंजे महबूब जो दीदार करण लाइ फ़क़ीर साईं
तो वारो रूप इख्तियार करणो पवंदो। महबूब जो दीदार ज़रूर कर। तुझे हयाती बार थी प्यारा किथे आही, प्यारा किथे आही। कसम तुझो तके राहूं थका तारा किथे आही, प्यारा किथे आही सिवा तुझे। अज़ल जे प्यास में लुछंदे कटम कारियूं सवेरातियूं, कारियूं सवेरातियूं। अज़ल जे प्यास में लुछंदे कटम कारियूं सवेरातियूं, कारियूं सवेरातियूं। उजड़ आहिनि उमेदिन जा सभई चारा किथे आही, प्यारा किथे आही सिवा तुझे। ख्यालन में चमन में गुल टिड़न था प्यार तुझे जा, प्यार तुझे जा। ख्यालन जे चमन में गुल टिड़न था प्यार तुझे जा, प्यार तुझे जा। अची ख्वाबन में तड़पा हे वञण वारा किथे आही, प्यारा किथे आही सिवा तुझे। हसी रातियूं नथियूं विसरन ॾुखिया ॾींहड़ा नथा गुज़रन, ॾींहड़ा नथा गुज़रन। हसी रातियूं नथियूं विसरन ॾुखिया ॾींहड़ा नथा गुज़रन, ॾींहड़ा नथा गुज़रन। पुकारे थी दिले वीरा पिरी प्यारा किथे आही, प्यारा किथे आही सिवा तुझे हयाती बार थी प्यारा किथे आही, प्यारा किथे आही। कसम तुझो तके राहूं थका तारा किथे आही, प्यारा किथे आही सिवा तुझे। बेहया तव्हांखे शर्म नथो अचे?
छॾाए ओ वजन परे मूंखां हथड़ो छॾाए कर न जुदाई मुंहिंजी दिलड़ी वसाए। न न मां पंहिंजे पुट खे मरण कोन ॾींदसि। अञा बि हिकु मां मजबूर मां तव्हां खां हिन दर खां ॿाहिरि वञण जी इजाज़त वठे थी। न हिकु दफ़ो वरी सोचो, पंहिंजो फ़ैसिलो बदिलाए छॾियो। मुंहिंजो फ़ैसिलो अटल हूंदो आहे, उनखे का बि दुनिया जी ताक़त मटाए नथी सघे। नसरुल्ला जा पीउ मां भुलिजी वियो आहियां त मां नसरुल्ला जो पीउ आहियां। ऐं तोखे बि विसारणो पवंदो त तूं हुनजी मां आहीं। मां हुनखे कीअं विसारे सघां थी? मां ऐं पीउ जे रिश्ते में ज़मीन ऐं आसमान जो फ़र्क़ु हूंदो आहे। सोणे रब बि पुट खे क़ुर्बान करण जो हुकुम पीउ खे ॾिनो हो, माउ खे न। मां कुझु बि नथो ॿुधणु चाहियां। मां पंहिंजा सभु रिश्ता ख़तम करे सघां थो, पर पंहिंजा उसूल ख़तम नथो करे सघां। जेके उसूल इंसाननि जी ख़ुशियुनि जा कातिल हुजनि उन्हनि खे ख़तम करणु घुर्जे। न तानिया न, मां पंहिंजे उसूलनि जे ख़ातिर टुटी त सघां थो, पर झुकी नथो सघां। इहो मुंहिंजे पुट जी ज़िंदगीअ जो सवाल आहे। इएं न कयो, रहम कयो, रहम कयो। अम्मा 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 तानिया कौन? तानिया अम्मा कौन? अम्मा वॾेरा साईं अम्मा खे मारे हाणे पुछी तो छा थियो? वॾेरा साईं मुंहिंजी मां मरी वई, पर तुंहिंजे हुकुम खां मुंहुं न मोड़ी। दर जे 4 टका अंदर दम ॾेई छॾी। हाणे इहो बि ॿुधा त अम्मा खे दफ़न करण लाइ दर खां ॿाहिरि दफ़न करणो पवंदो या दर जे अंदर ई दफ़न कंदेसि? चुप कर पुट, चुप कर। अरे चुप करण जो मुंहिंजो न, पर तुंहिंजो वारो आहे। मां सॼी उमिरि तव्हांजा ग़लति फ़ैसिला मञींदो आयुसि, तव्हांजो हर ज़ुल्म बर्दाश्त कंदो आयुसि, पर अॼु मां चुप न रहंदसि। दुनिया खे ॿुधाईंदसि तव्हांजो फ़ैसिलो ग़लति हो, तव्हां वॾा ज़ालिम आहियो ऐं तव्हां वॾो ज़ुल्म कयो आहे। अकबर चुप कर वॾेरा, अॼु चुप करे गूंगो ॿोड़ो थी वञ। उन में तुंहिंजी भलाई आहे। जेको अॼु मां चवंदसि तोखे उहो ई ॿुधणो पवंदो। अकबर मूंखे इहो ॿुधा वॾेरा त मां पंहिंजी माउ जो कातिल कंहिंखे सम्झां? हिन जे क़त्ल जो कंहिंखां हिसाब वठां? तुंहिंजे कूड़े वकार खे कातिल सम्झां या तुंहिंजी सोच खे जेका इंसाननि खे इंसान नथी सम्झे? हाणे ख़ुशि थी वॾेरा त हिकु औरत तुंहिंजे फ़ैसिले जे करे क़ुर्बान थी वई आहे। पत्थर था समझो, पर इहो समझो त मां बि इंसान आहियां, इंसान। पर मूंखे कूड़ी अना, कूड़े ज़िद ऐं कूड़नि उसूलनि मूंखे पत्थर बनाए छॾियो। मां तव्हांजो गुनाहगार आहियां, पर अॼु मां ऊच नीच ऐं अमीरी ग़रीबी जो फ़र्क़ु सभु ख़तम करे छॾींदुसि। पर अॼु मां उहे सभु दीवारूं पंहिंजे हथनि सां भञी छॾींदुसि जेके इंसान खे रत रुआरनि ऐं पंहिंजे भाउ खे जुदा करे छॾनि ऐं मारियूं पंहिंजे जिगर जे टुकड़े खे
सीने सां लॻाइण जी हसरत पंहिंजे दिलि में खणी मौत जे मुंहं में हलियो वञनि। फ़क़ीर साईं, मां लैला सां मिलण पियो वञा। पुट लैला खे भुलिजी वञ। फ़क़ीर साईं, इहो तव्हां छा पिया चओ? तव्हां पाण जंहिंसां प्यारु कयो उन लाइ सॼी ज़िंदगी फ़क़ीर थी गुज़ारे छॾियो ऐं उन लाइ अञा तव्हां रहंदा आहियो। तोखे कीअं ॿुधायां तुंहिंजे लैला जी शादी आहे? न न न, अला गौराम, देगियूं तो पूरी थी वेंदियूं न? हा दा, तूं फिक्र न कर। ॾिस यार, ख़्याल कजांइ किथे मानी खुटी न पए। लैला जी मां, लैला जी मां, छा ॻाल्हि आहे ॿुधाए? तैयारी तो सब मुकम्मल आहे न? हा हा, तूं फिक्र न कर, सभु ठीकु आहे। वरी बि होशियारी कजांइ। हा हा। बुढेरा साईं, तव्हां मुंहिंजी दिलि चवे पई त तव्हां ज़रूर ईंदा। हिकु नौकर जी धीअ जी शादी हुजे ऐं मालिक न अचे। कादरू, अॼु तुझे अॻियां तुंहिंजो मालिक न पर हिकु पुट जो पीउ बीठो आहे, पीउ बीठो आहे। छा मतलब? मां सही तो चवां। अॼु मां पंहिंजे पुट जी ज़िंदगी जो सवाल ई बणिजी आयो आहियां। वॾेरा, मुंहिंजे पुट जूं ख़ुशियूं मुंहिंजी झोली में भरे छॾ कादरू, झोली में भरे छॾ। ॾंज वापसि करे छॾ कादरू, ॾंज वापसि करे छॾ। न वॾेरा न, ॾंज वापसि कान वेंदी। इहो हुकुम तव्हां पाण मूंखे मुंहिंजी तक़दीर जो ख़ुदा बणिजी ॾिनो हो। इहा मुंहिंजी भुल हुई कादरू। जेकॾहिं लैला जी ॿिए हंधि शादी थी वई त मुंहिंजो पुटु मरी वेंदो कादरू, मुंहिंजो पुटु मरी वेंदो। इएं छो नथो चई वॾेरा त अॼु तुंहिंजे आंडनि में हथ पियो आहे। याद कर वॾेरा, याद कर, हिकु ॾींहुं मां तव्हांजे पेरनि ते पियो होसि, हथ ॿधी तव्हांखे पंहिंजी धीअ जी ज़िंदगीअ जो वास्तो ॾिनो हो ऐं तव्हां चयो हो त तव्हांखे मुंहिंजी धीअ जी ज़िंदगी ऐं मौत सां को वास्तो न आहे। वञ वॾेरा वञ, हली वञ, हली वञ, हितां हली वञ। कादरू, मां खाली न वेंदो। रब जो वास्तो आहे वॾेरा, हितां हली वञ। मीरल, माण्हू